ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। महालेखाकार कार्यालय डहार ले जारी रिपोर्ट के मुताबिक वित्तीय बछर 2019-20 म राज्य सरकार ह मिले अनुपूरक बजट के पूरा पइसा ल खर्चा नइ कर पाए हे। प्रदेश म 2 अगस्त ले स्कूल मन म नियम कायदा के संग ऑफलाइन पढ़ाई शुरू हो जाही अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के 12वीं कक्षा के परीक्षा परिणाम आज घोषित होगे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बना के रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय, छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। महालेखाकार कार्यालय डहार ले जारी रिपोर्ट के मुताबिक वित्तीय बछर 2019-20 के दौरान राज्य सरकार ह करीबन 11,000 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पाए रिहिस। फेर एमा ले करीबन 6,000 करोड़ रुपया ह कामेच म नइ आ पाइस, काबर कि सरकार ह ए राशि ल खर्चा नइ कर पाइस। ए वित्तीय बछर म कुल बजट 1,04,000 करोड़ रुपया ले जादा के रिहिस, जेमा ले करीबन 90,800 करोड़ रुपया के खर्चा हो पाइस। एखर ले कुल बजट के करीबन 18 प्रतिशत राशि खर्चा नइ हो पाइस। जिहां तक कर राजस्व के बात हवय, त राज्य के अपन कर राजस्व म बछर 2019-20 म एखर पहिली वाले वित्तीय बछर के तुलना म 690 करोड़ रुपया के बढ़ोतरी होइस। फेर राज्य के कुल कर राजस्व केंद्रीय कर अउ शुल्क के अंश के आवंटन म कमी के सेती 2,562 करोड़ रुपया कम रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह स्वतंत्रता दिवस के भाषण म लोगन मन ले अपन सुझाव देके अनुरोध करे हे। प्रधानमंत्री ह मिले बढ़िया सुझाव ल 15 अगस्त के अपन भाषण म शामिल करही। पाछू कुछ बछर ले प्रधानमंत्री ह स्वतंत्रता दिवस भाषण बर लोगन मन ले सुझाव मांगथे। लोगन मन अपन विचार अउ सुझाव माई जीओवी म साझा कर सकथे। छत्तीसगढ़ विधानसभा म चंदूलाल चंद्राकर स्मृति चिकित्सा महाविद्यालय के अधिग्रहण ले जुड़े विधेयक ल ध्वनि मत ले पारित कर दे गिस। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह काली सदन म विधेयक ऊपर होए चर्चा के जवाब देवत किहीन कि राज्य सरकार ह लोगन मन के हित म ए चिकित्सा महाविद्यालय के अधिग्रहण करे के फैसला ले हे। स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि 2 साल पहिली केंद्र सरकार डहार ले पूरा देश म 75 मेडिकल कॉलेज खोले के प्रावधान बजट म करे गे रिहिस अउ राज्य सरकार ले एखर प्रस्ताव मांगे गे रिहिस। प्रदेश म तीन ठिन मेडिकल कॉलेज के प्रस्ताव हवय, जेखर ऊपर राज्य सरकार ह कांकेर, कोरबा अउ महासमुंद म मेडिकल कॉलेज खोले के प्रस्ताव भेजे रिहिन। दुरूग म मेडिकल कॉलेज खोले के प्रस्ताव एखर सेती नइ भेजे जा सकिस, काबर कि केंद्र सरकार ह शर्त राखे रिहिस कि जिहां पहिली ले सरकारी या प्राइवेट मेडिकल कॉलेज खोले गे हे, उहां बर प्रस्ताव झन भेजय। स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि दुरूग म सरकारी मेडिकल कॉलेज खोलना राज्य सरकार के प्राथमिकता म हवय। राज्यपाल अनुसुईया उइके ह आज विधानसभा परिसर म राखे गे उत्कृष्टता अलंकरण समारोह म शामिल होइन। ए मौका म विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री अउ आने विधायक मन घलो आए रिहिन। समारोह म बछर 2019 बर सुग्घर विधायक के रूप म अरुण वोरा अउ सौरभ सिंह ल, त उहें बछर 2020 बर कुलदीप जुनेजा अउ नारायण चंदेल ल सम्मानित करे गिस। एखर अलावा चुने गे संसदीय पत्रकार अउ इलेक्ट्रॉनिक मीडिया रिपोर्टर मन ल घलो उत्कृष्टता अलंकार ले सम्मानित करे गिस। केंद्र सरकार ह अब तक राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल 48 करोड़ 3 लाख ले जादा कोविड टीका दे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह कहे हे कि 2 करोड़ 92 लाख ले जादा कोविड टीका अभी घलो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के तीर हे। उहें, राष्ट्रीय टीकाकरण अभियान म अब तक 45 करोड़ 60 लाख ले जादा टीका लगाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह कहे हे कि काली 51 लाख 83 हजार ले जादा लोगन मन ल टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण म सरलग सुधार होवत हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 130 नवा मामला आगू आइस। ए बेरा 2000 ले जादा मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के 12वीं कक्षा के परिणाम आज घोषित कर दे गिस। परिणाम ला बोर्ड के सरकारी वेबसाइट म देखे जा सकथे। कोविड महामारी के सेती एसो बोर्ड के परीक्षा ला रद्द कर दे गे रिहिस। ए परिणाम बोर्ड के नीति डहार ले वैकल्पिक मूल्यांकन के आधार म घोषित करे गे हे। प्रदेश म 2 अगस्त ले स्कूल मन म नियम कायदा के संग ऑफलाइन पढ़ाई शुरू हो जही। स्कूल शिक्षा विभाग ह अभी 10वीं 12वीं के संगे संग पहली ले पांचवीं अउ आठवीं के कक्षा ला शुरू करे के फैसला ले हे। राज्य शासन ह ए जम्मो कक्षा मन ला अइसन जिला म शुरू करे के फैसला ले हे, जिहां कोरोना पॉजिटिविटी दर ह पाछू 7 दिन म 1 प्रतिशत तक हे। राज्य शासन के फैसला के मुताबिक गांव-गंवतरी के प्राइवेट स्कूल मन म कक्षा पहली ले लेके पांचवीं तक अउ मिडिल स्कूल म आठवीं के कक्षा शुरू करे के पहिली उहां के जुड़े ग्राम पंचायत अउ स्कूल के पालन समिति के मंजूरी ले बर पड़ही। त उहें, शहरी क्षेत्र मन बर जुड़े वार्ड पार्षद अउ स्कूल के पालन समिति के मंजूरी लेके कक्षा शुरू करे जा सकही। हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल के 10वीं अउ 12वीं के कक्षा ला चलाए बर ए जम्मो शर्त ला लागू नइ करे जाए। त उहें, बांचे कक्षा छठवीं, सातवीं, नौवीं अउ 11वीं के पढ़ई ऑनलाइन होही। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह किहीन हे कि अवइया बछर तक देश म 740 एकलव्य मॉडल आवासीय स्कूल खोले के लक्ष्य हे। राज्यसभा म काली लिखित उत्तर म ओमन किहीन कि एखर उद्देश्य जनजातीय छात्र मन ल बढ़िया शिक्षा देवाना हे। इही बीच, प्रदेश म एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन म ऑनलाइन पढ़ई बर शिक्षा विभाग डहार ले योजना तैयार करे गे हे। ए बारे म जम्मो जिला कलेक्टर मन ल ए स्कूल म ऑनलाइन पढ़ई के व्यवस्था ल ठीक-ठाक ढंग ले करे के निर्देश दे गे हे। हर साल जइसन एसो घलो अगस्त महीना के पहिली हफ्ता म विश्व स्तनपान सप्ताह के रूप म मनाए जाही। ए दौरान प्रदेश म महतारी मन ल स्तनपान के बारे में जानबा, शिशु मन ल होवइया बीमारी अउ कुपोषण ले बांचे के संगे संग शिशु मृत्यु दर म कमी लाए के उद्देश्य ले स्वास्थ्य अउ महिला बाल विकास विभाग डहार ले 1 ले 7 अगस्त तक जन जागरूकता ऊपर आधारित कतकोन कार्यक्रम राखे जाही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के हावड़ा यार्ड अउ टिकियापारा यार्ड म पानी भरे के सेती कतकोन गाड़ी मन के अवई जवई प्रभावित होए हे। एमा छत्तीसगढ़ ले होके जवइया रेलगाड़ी घलो शामिल हे। एखरे सेती हावड़ा ले चलइया साप्ताहिक रेलगाड़ी अउ दुरंतो स्पेशल ट्रेन ल आज रद्द कर दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। विधानसभा अध्यक्ष अउ मुख्यमंत्री ह आज रायपुर म डॉक्टर सुरेश देशमुख डहार ले चंदैनी गोंदा एक सांस्कृतिक यात्रा पुस्तक के विमोचन करे गिस। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल रायपुर डहार ले हायर सेकेंडरी मुख्य अवसर परीक्षा के रिजल्ट काली 31 जुलाई के जारी करे जाही। स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यमिक विद्यालय कोंडागांव म रिक्त शिक्षकीय संवर्ग के पद बर अस्थायी रूप ले संविदा नियुक्ति बर 10 अगस्त तक अर्जी मंगाए गे हे। महासमुंद जिला के सरायपाली पुलिस ह गांजा तस्करी के आरोप म दू झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। अउ सरगुजा जिला के गांधीनगर पुलिस ह कपड़ा दे के नांव म कतकोन लोगन मन ले ठगी करे के आरोप म फर्जी कंपनी के दू झिन संचालक मन ल झारसुगुड़ा ले गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। महालेखाकार कार्यालय डहार ले जारी रिपोर्ट के मुताबिक वित्तीय बछर 2019-20 म राज्य सरकार ह मिले अनुपूरक बजट के पूरा पइसा ल खर्चा नइ कर पाए हे। प्रदेश म 2 अगस्त ले स्कूल मन म नियम कायदा के संग ऑफलाइन पढ़ाई शुरू हो जही अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के 12वीं कक्षा के परीक्षा परिणाम आज घोषित होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।